अउ्जबिल्लाम शाह नजीम बसमान नहीम यूट्यूब कोर्स पार्ट नंबर में तमाम मेंबर के इन लेक्चर में, में यो बुधाई तोड़े किस्म ठाई चादा कड़े कड़े टॉपिक चैनल कामयाब थी तनलाइन पैसा कमाण के लायक थी दोस्तों इन लेक्चर के आखिर तीन जरूर दिखो कमेंट कर हौसला अफजाई जरूर क्या वीडियो के लाइक कर विसारींदा तो दोस्तों ये भी काफ़ी सारा दोस्त सवाल कर रहा पंहिंजी लिंक चैनल जी सेंड करे त छा असांजो चैनल कामयाबु थींदो असां तव्हां असांजो चैनल ॾिस ॾिठो मां हुननि जो चैनल वञी जॾहिं ॾिसां थो त हुननि जे चैनल ते परावा विडियोस रखियल आहिनि मतिलबु कंहिंजो गानो थी वियो को कंहिं ॿिए मौलवी जी मौल विडियोस थी वियूं अहिड़े तरह सां तव्हांजो चैनल कॾहिं बि कामियाबु न थींदो न ई तव्हां मोनिटराइजेशन जे लाइ अप्लाए करे सघो था त दोस्तो बराए क्रम तव्हां पंहिंजा विडियोस पंहिंजो कॉन्टेंट ठाहियो सो अॼु जे हिन लेक्चर में तव्हांखे इहो त तव्हां कहिड़े तरीक़े सां कहिड़नि कहिड़नि टॉपिकनि ते पंहिंजो कंटेंट ठाहे सघो था दोस्तो शुरू कयूं था सभ खां पहिरियां त मां तव्हांखे सजेस्ट कंदुसि लाइफ जेको आहे सो विलेज में अगरि ॻोठाण आहियो त ॻोठाणी ज़िंदगी ते तव्हां डेली व्लॉग्स ठाहियो यानी की ॻोठाणी ज़िंदगी खे वीडियो में सुठा सुठा ख़ूबसूरत मंदर जेके ॻोठनि में हूंदा आहिनि कैमरा जी अखि में क़ैद करे उन्हनि खे वज़ाद कयो त भाउ

मुंहिंजो मक़सदु दोस्त सिर्फ़ु सिर्फ सिंधी दोस्तनि के कामयाबु करना जे था। जे है जेकॾहिं मां उर्दू में चैनल ठाहियां त उर्दू में बि ठाहे सघां थो उर्दू में बि सुठो व्यूज़ अची सघनि था हज़ारनि में व्यूज़ ज़रूरु ईंदा जेकॾहिं उर्दू में ठाहियूं त पर सिंधी में चैनल कोन टेक्नोलॉजी लिहाज़ सां उन खोट खे मां ॾिसंदे मां सिंधी में हीउ चैनल स्टार्ट कयो उन जे बावजूदि काफ़ी मोट मिली रही आहे अलहम चैनल मोनिटराइज़ उनसे अलावा दोस्तों तह के नंबर से असाइंदी दोस्तों बे नंबर से डॉक्यूमेंट्री जो चैनल तो डाक्यूमेंट्री चैनल ठा खूँ कमाय वीडियो काफ़ी वायरल थे चांस पर याद रखियो डाक्यूमेंट्री उर्दू में टाइज डाक्यूमेंट्री त शक, मशहूर शख्सियत कें मशहूर शहर या कें मशहूर कें जंग बारे में ठा सो इन तरह जरूर रेंक कहो तीडियो वायरल थीं पर याद रखो वीडियो जी क्वालिटी हाए हुजणु खपे ऐं तव्हांजो वॉइस जेको आहे क्लीअर हुजणु खपे उनखां पोइ टे नंबर ते असां तव्हांखे सजेस्ट कंदासीं स्टोरी चैनल जे बारे में दोस्तो जेकॾहिं तव्हां स्टोरी चैनल ठाहियो था त उन ते बि काफ़ी सारा व्यूज़ अची सघनि था हींअर बि स्टोरी चैनल ठाहिण वारनि जे चैनलनि में व्यूज़ आहिनि यादि रखिजो स्टोरी चैनल कहाणियुनि जो चैनल बि तव्हां उर्दु ॿोली में ई ठाहिजो त बहितर रहंदो चोथे नंबर ते असां तव्हांखे सजेस्ट

तव्हां अहिड़े तरीक़े सां मोटिवेशनल वीडियो ठाहे कामयाबु थी सघो था पंजे नंबर ते मां तव्हांखे इहो इस्लामिक चैनल ठाहियो इस्लामिक चैनल मक़सदु इस्लामिक शख़्सियतनि जे बारे में उन्हनि जी डाक्यूमेंट्रीस ठाहे था हदीसूं ॿुधाए सघो था, था। उन कुल मशहूरु इस्लामिक शख़्सियतनि जा वग़ैरह ॿुधाए तव्हां खासो पैसो कमाए सघो था उन्हनि लाइ रखो हर शइ लाइ महिनत दरकारु इहो मक़सदु हर कंहिं न आहे त तव्हां हिकु हफ़्तो वीडियो ठाहे करे वेही रहो या हिकु हफ़्तो वीडियो ठाहे करे सम्झो त हाणे असां करोड़पति थी वेंदासीं ईअं कॾहिं हर शइ में महिनत दरकारु आहे ऐं उनखां नंबर ते मां तव्हांखे इहो ॿुधाईंदुसि त ब्यूटी टिप्स ऐं ट्रिक्स जे बारे में चैनल ठाहियो यानी की स्किन प्रोटेक्शन थी, थी, थी हेयर जेके आहिनि किरंदा आहिनि बारे में या ॿियूं बॉडी सां रिलेटेड ब्यूटी सां रिलेटेड जेके शयूं आहिनि बारे में टिप्स ट्रिक्स ॿुधाए करे तव्हां बि सुठो खाधो कमाए सघो था सते नंबर ते असां तव्हांखे इहो ॿुधाईंदासीं त तव्हां पंहिंजे प्रोफेशन जे बारे में बि विडियोस ठाहे सघो यानि की मिसाल तौरु तव्हां डखण आहियो त डखण जे लाइ असां तव्हां वग़ैरह ठाहींदा उन रिव्यूज़ ॾियो बारे में वीडियो ठाहियो हुन जूं क़ीमतूं या तव्हां माल या वापारी आहियो माल जूं क़ीमतूं ॿुधायो हुन अगरि तव्हां हारी आहियो त तव्हां ज़मीननि जा रिव्यू ॾियो ज़मीन जे बारे में ॿुधायो ट्रिक्स ऐं टिप्स ॿुधायो ऐं इन लाइ असां जेकॾहिं तव्हां कंहिं बि शोबे सां लॻा आहियो या तव्हां अमिल आहियो तावीज़ वग़ैरह कंदा आहियो त अहिड़े लाइ असां जेको बि तव्हांजो प्रोफेशन आहे तव्हां पंहिंजे प्रोफेशन सां रिलेटेड वीडियोस ठाहे करे तव्हां सुठो खाधो कमाए सघो था सो दोस्तो इहो ई अॼु जी वीडियो जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि आई आहे त यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा बिल जे निशान ते हणंदा कमेंट कह वीडियो के लाइक क्या असंदा इजाज़त मिलों था लेक्चर में खुदा हाफिस